नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सब्बे सत्ता मरिस्सन्ति, मरणं तं हि जीवितं। दकिसे नापं भगवान शास्तायात सादर वन्दना। थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कथं कनेत्यनागु छुकिया विषयलय् धकाः धायेबलय् मृत्यु धर्मया विषयलय् थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु जुल। भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्याःगु दु कि झीगु जिन्दगीया स्वभाव झीसं बांलाक सीका थुइका बुझे याना वनेत थ्व मृत्यु धर्मया विषयलय् नं परिपक्व ज्ञान दयेमाः। उथें तुं हे धर्मकर्म यायेत, पुण्य यायेत झीगु चित्तसन्तानय् वीर्य, उत्साह वृद्धि यायेत नं थ्व मृत्यु धर्मया बारे झीत बोध दयेमाः। अय्‌जुयाः मरण धर्मया बारे झीसं बिचाः यायेगु धइगु ग्यायेत मखु। होला? आः झी यक्वसिया ग्याः मखु ला? मरण धइगु शब्द न्यनेबलय् ग्याल कि मग्याः? कि मग्याः? ग्याः नि। आः ला भतिचा झीत धर्म थुया वःगु जुयाः उलि अथे मजू का। न्हापा सिथं यनीबलय् व छकः स्वया वःबलय् चच्छि न्ह्यः वइ मखु। छाय् धायेबलय् थ्व मृत्यु धर्मयात झीसं व शब्दय् स्वीकार याये मयः। होला? मृत्यु धइगु झीत स्वीकार याये मयः। तर भगवान बुद्धया उपदेश कथं बिचाः याना वनीबलय् थ्व मृत्यु धर्मयात यःसां मयःसां, स्वीकार याये फुसां मफुसां, थःत मिले जूसां मजूसां, व धर्मता धकाः धइगु समय अनुसार झीत जुइ हे जुइ। व हे वइ। थ्व संसारय् आःतक गुलि नं थ्व मनुष्य लोकय् मानव जुयाः जन्म कया बिज्याःपिं सुं नं अमर जुयाः जन्म कयाच्वंपिं सुं मदु, दु ला? सदां सदां म्वानाच्वंपिं, सदाकालिक अमर जुयाच्वंपिं थ्व संसारय् आःतक सुं हे सत्त्व प्राणीपिं मदु का। चाहे न्ह्याक्व विद्वानपिं पण्डितपिं जूसां, धर्मशास्त्रय् गुरुपिं जूसां, ला द्यः हे जूसां नं सदाकालिक अमर जुयाच्वंपिं थ्व संसारय् सुं हे मदु। अय्‌जुयाः मृत्यु धर्म धइगु निश्चित हं। वसपोल भगवान शास्तां कना बिज्याइ, जीवितं अनियतं मरणं नियतं। अय् धाःगु छु ले? थ्व जिन्दगी धकाः धइगु निश्चित मदु। तर मृत्यु धर्म धइगु अनिवार्य निश्चित रूपं जु हे जुइ हं। छन्हु सां छन्हु व हे वइ। थौं मखुसा कन्हय्, कन्हय् मखुसा अझ एक हप्तां लिपा, एक हप्तां लिपा मखुसा एक महिना लिपा, एक महिना लिपा मखुसा 1 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षं लिपा थ्व मृत्यु धर्म व हे वइ। अय्‌जुयाः दकिसे न्हापां धर्मताया कथं झीसं थुइके माःगु छु ले धकाः धायेबलय् न्ह्यागु हे जूनिइ, न्ह्यागु हे लोकय् जन्म काःसां नं जन्म नापनापं ल्यूल्यू वइगु छगू धर्मता दु, व छु ले? मृत्यु धर्म। झी ज्ञानमालालय् नं म्ये छगू दु नि सा, ज्ञानमाला म्ये हालिं नं म्ये हालीपिं खः। उकी दु नि, रथया ल्यूल्यू घःचा वइ थें, जन्मया ल्यूल्यू मरण वइ हं। खः ला? रथ गबलय् तक न्ह्याःवनाच्वनी, उबलय् तक व रथया ल्यूल्यू घःचा वना हे च्वनी। व थें तुं हे थ्व संसारय् गबलय् तक झीपिं जन्म कायेमाली, व जन्म नापनापं मृत्यु धइगु वया हे च्वनी का। अय्‌जुयाः जन्मय् मृत्यु अलग जु हे मजू का। अनं लिपा झी भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु दु कि झीगु जिन्दगीया स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् वसपोलं छगू उपमा बिया बिज्याःगु दु का। गथे खुसिइ लः बगय् जुयाच्वं थें। झीगु जिन्दगी धकाः धइगु गथे ले खुसिइ लः बगय् जुयाच्वं थें। खुसियु लः धकाः धइगु दिपाः मदय्क वनी ला? रोके जुयाच्वँ, खुसियु लः मजू ला? खुसियु लः धकाः धइगु दिपाः मदय्क थ्व छु न्ह्याः हे वनाच्वनी का। उथिं तुं हे झीगु जिन्दगीया स्वभाव छकः स्वये बिज्याहुँ, झीत मचाःगु जक खः का। चाय्केत झीत समय नं मरु का। न्ह्याबलें नं बिजी, बिजी, बिजी ला। थःम्हं थःगु बारे स्वयेत हे झी लिमला। थःम्हं थःगु बारे बिचाः यायेत हे झी लिमला। अले लिमलाःगु कारणं यानाः थःगु जिन्दगीया स्वभाव थुइके मफयाच्वन का। झी हरेक ज्याय् जक व्यस्त जुयाच्वन। मला, कमाय् यायेगुलिइ व्यस्त, नयेगु त्वनेगुलिइ व्यस्त, नखःचखलय् भुले जुयाः व्यस्त, जात्रा पर्व मानय् यायेगुलिइ व्यस्त। वयागुलिइ लगे जुजुं जुजुं थःगु बारे सोचे यायेत झीत समय मरु का। दु ला? थःगु बारे सोचे यायेत झी समय बिल कि मबिल? मदु। आः तक झी ला लिमला फमला झी जुयाच्वंपिं का। सुथय्‌निसें न्ह्यलं चाःगु अवस्थानिसें बहनी द्यनेबलय् तक हे उतिकं लिमला का। ब्वाँय् जुजुं जुजुं लिमला। ला? धायेबलय् ला थःगु बारे बिचाः यायेत झी समय मरु, सोचे यायेत समय मरु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत आज्ञा बिया बिज्याइगु छु ले धायेबलय् धर्म थुइकेगु खःसा, धर्मयात बुझे यायेगु खःसा मेगु छुं नं मखु कि थःम्हं थःगु बारे बिचाः याये सय्‌के। बुझे जू? थःम्हं थःत स्वये सय्‌केगु, थःगु बारे थुइकेगु, लोकया बारे मखु, समाजया बारे मखु, थ्व विश्व ब्रह्माण्डया बारे मखु। धर्मयात थुइकेगु खःसा छु यायेमाल? थःम्हं थःत स्वये सय्‌के माल का। थःम्हं थःत समय बी सय्‌के माल का। ला, आः साहित्यकारपिन्सं मला थःगु साहित्य रचना यायेत थ्व गुगु वरिपरिया बारे ला स्वयेत समय बी नि। कविकारपिन्सं मला स्वभाव सौन्दर्यया बारे स्वयेत समय बी। ला खुसि न्ह्याना वनाच्वनी, वन जंगलया बारे स्वयाच्वनी, स्वां वःगु गथे खः, ला स्वांलय् कीचात वइ गथे खः, स्वांया सुगन्ध गय् यानाः व समय बी। व समय बीबलय् कविकार वा साहित्यकारपिन्त बांबांलाःगु बिचाः वइ। ला धर्मताया स्वभाव थुया वइ। ला स्वांया धर्मताया बारे बोध जुइ, खुसिया धर्मताया बारे बोध जुइ। ला वन जंगलया स्वभाव बारे उइत थुइ। व हे थःत थू अनुसारं वं साहित्य रचना याइ। कविकारतय्‌सं कवि च्वइ, गीत रचना याइ। मला, आः झी गुलि तक झीसं थःगु बारे सोचे यायेत झी समय बी ले? आः समय मब्यूसा गय् यानाः थःत थुइ? स्वये ला माल नि झी। ला, अय्‌जुयाः भगवान शास्तां कना बिज्यात न्हिच्छिया भित्रय् पलख जक जूसां नं थःत थःगु समय बी फय्‌के। काय् म्ह्याय्‌पिन्त जक समय ब्यू मखु, मचाखाचायात जक समय ब्यू मखु, ज्या यायेगुलित जक समय ब्यू मखु, कमाय् यायेगुलित जक समय बी फु मखु कि, यदि धात्थें झीपिं थ्व संसार दुःखं तरे जुयावनेगु खःसा, मला, थ्व दुःखमय संसारं पार जुयावनेगु खःसा, थःत थःम्हं समय बी सय्‌के। थ्व का तसकं महत्त्वपूर्ण। ध्यान भावना यायेगु धइगु छगू अर्थ छु ले, थःम्हं थःत समय ब्यू धाःगु का। थ्व धर्मयात बोध यायेगु धकाः धइगु छगू छु ले, थःम्हं थःत समय बियाः थःगु बारे बिचाः यायेगु धाःगु का। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापां झी थुइके माःगु थ्व हे का। आः भगवान बुद्धं उपमा बिया बिज्यात झीगु जिन्दगीया स्वभाव गथे? खुसि लः बगय् जुयाच्वं थें तुं हे दिपाः मदय्‌क बगय् जुयाच्वं दु। मांया कोखं जन्म जुल। जन्म जू अवस्थानिसें छन्हु दनाः निन्हु दनाः बैस वन। 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20, 30, 40, 50 वर्ष नगे जुल। आः गन थ्यंगु ले झीपिं? गुलिसिया जिन्दगी बछिं मयाक क्वचाये धुंकल। मला, चार भागं दुई भाग क्वचाये धुंकूपिं, गुलिं चार भागं तीन भाग हे क्वचाये धुंकल। आः म्वायेत गुलि दनि? छगू भाग जक बाकी दनि का। ला? क्याल्कुलेटर यानाः स्वइबलय् अथे नि। आः 100 वर्ष तक म्वाःसा तिनि का वन। आः 100 वर्ष तक म्वाइ धइगु छु ग्यारेन्टी दु? छुं हे ग्यारेन्टी मरु। अय्‌जुयाः झीगु जिन्दगी वसपोल भगवान शास्ता मरणानुस्सति ध्यानय् विभिन्न उपमा तयाः वसपोलं क्यना बिज्याःगु दु का। गथे ले झीगु जिन्दगी धकाः धइगु सुथय् न्हापालाक पूर्व दिशां नं लुया वइगु सूर्य बान्थलि थ्यनीबलय् वा सन्ध्या इलय् थ्यनीबलय् पश्चिम दिशां नं व सूर्य अस्ते वनी। झीगु जिन्दगी नं अथे जन्म व मृत्यु धकाः धइगु सूर्य लुया वयाः सूर्य वनीगु पति छुं हे मपाः ला। उथें तुं हे भगवान बुद्धं कना बिज्याइ। सुथय् न्हापालाक दनीबलय् ला व घाँसय् दयाच्वनी नि च्वय् लः। खँ ला, घाँसय् जल दयाच्वनी नि। व जल जब सूर्यया ताप वइ, बिस्तार बिस्तारं व जल बाफ जुयाः व मदया वनी। झीगु जिन्दगीया स्वभाव नं अथे हे। छुं हे मपाः। उथें तुं हे वसपोलं कना बिज्याइ। उत्पत्त्या सहैवेदं मरणं आगतं सदा, मरणत्थाय ओकासं वधको यो एस्सति। छु धाःगु ले, थ्व झीगु जिन्दगी उत्पत्ति नापनापं, जन्म नापनापं ल्यूल्यू थ्व मृत्यु धर्म वयाच्वं। गुयागु तरिका वयाच्वं ले, झीत गुम्ह व मार ला, यमराजं ल्यूल्यू ल्यूल्यू झीत लिसयाच्वंगु दु। गुबलय् भेटे जुल, गुबलय् नापलाइ, उबलय् झीगु प्राण त्वःते माली। हे यंकी झीत। अय्‌जुयाः झीगु जिन्दगी सदाकालिक जुइ हे मजू। जिन्दगीया स्वभाव गथे ले हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयाच्वनी। हरेक क्षण क्षणय् अनित्य जुयाच्वनी। थ्व जिन्दगी थःम्हं धाःथें दुगु जिन्दगी खः हे मखु। थःत यःगु तरिकां पावय् जुइगु जिन्दगी खः हे मखु। थःम्हं गुलि नं इच्छा आकांक्षा याइ खः, व इच्छा आकांक्षा याःगु कथं पुरे जुइगु जिन्दगी खः हे मखु। छकः न्ह्यूसा प्यकः न्याकः ख्वये माःगु जिन्दगी। छकः सुखपूर्वक जीविका हना वंसा बारम्बार दुःख जुयाः मिखां ख्वबि स्वःस्वः हाय्‌काः च्वनेमाःगु जिन्दगी। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापां थ्व दुःखं तरे जुइगु खःसा थःगु जिन्दगीया स्वभाव थुइके। थ्व धर्मताया स्वभाव थुइके। भगवान शास्तां कना बिज्याइ, भिक्षुभि, उपासक उपासिकाभि, थ्व मृत्यु धर्मं बचय् जुइ धकाः बचय् जुइ फुपिं सुं हे मरु। वसपोलं आज्ञा बिया बिज्याइ गथे कि थ्व मृत्यु धर्मं बचय् जुइ धकाः आकाशय् वनाः न्ह्याथाय् सुलाच्वंसां नं समय तइलय्, समय वइबलय् आकाशय् सुलाच्वंसां छन्हु मृत्यु जुइ हे तिनि। थ्व मृत्यु धर्मं बचय् जुइ माल धकाः महासमुद्रय् दच्छि वनाः सुलाच्वने, पानी जहाजय् च्वनाः सुच्छमसें मखंथाय् वनाः समुद्रय् दच्छि च्वनाच्वंसां नं समय तइबलय्, काल तिया वइबलय् अनं मृत्यु जुइ हे माः। अनं लिपा थ्व मृत्यु धर्मं बचय् जुइमाः धकाः पहाडय्, गन गन पहाडय् दु, ततःधंगु गुफात दु। गुफाय् दुने दुहां वनाः सुच्छमसें मखंथाय् वनाः सुलाच्वंसां नं समय तइबलय् गुफाय् दुने च्वनाच्वंसां मृत्यु जुइ हे माः। आः झी गन वनाः बचय् जुइ का धाःसा? आकाशय् वनाः सुलाच्वंसां बचय् जुइ मफु। महासमुद्रय् दच्छि वं च्वनाच्वंसां बचय् जुइ मफु। थ्व धरती न्ह्याथाय् वनाच्वंसां बचय् जुइ मफु। मला, ततःधंगु गुफाय् दुने दुहां वनाः सुलाच्वंसां बचय् जुइ फु मफु। धायेबलय् मृत्यु धर्मं बचय् जुइ फु थाय् गन? गन दु? गनं हे मरु। थ्व मृत्यु धर्म धइगु गबलय्, गन, गय्, गथे, गुगु अवस्थाय् वइ धइगु निश्चित हे मरु का। वयागु निश्चित मरुगु जिन्दगी झी बिते याना वनाच्वनापिं का। थ्व वयागु जिन्दगी झी बिते याना वनाच्वनापति निश्चित हे मरु। अय्‌जुयाः भगवान शास्तां कना बिज्याःगु छु ले, थ्व मृत्यु धर्मयात वाःचाय्‌काः उत्साह दयाः वीर्य दय्‌कि। ला? छुकियात? याकनं याकनं हे थ्व दुःखं तरे जुइत। धर्म बोध यायेत, मृत्यु धर्मयात वाःचाय्‌के माःगु दिक्क चायेत मखु। मृत्यु धर्मयात स्मरण याये माःगु निराश जुइत मखु, धर्म बोध यायेत माःगु, उत्साह दय्केत माः, वीर्य दय्केत माः। अय्‌जुयाः मरणानुस्सति ध्यान धकाः धइगु छुकेत माःगु ले? वीर्य दय्केत माःगु ध्यान का। थ्व उत्साह दय्केत माःगु धारा। आः थ्व गु कि थ्व मृत्यु धर्मया विषयलय् भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, गय् यानाः आज्ञा बिया। थ्व मृत्यु धर्म प्यंगू तरिकां जुइ हं, लुमंकादी बिज्याहुँ नि। थ्व मृत्यु धर्म प्यंगू तरिकां जुइ हं। छगू छु ले धकाः धायेबलय् आयुक्षय मरण। लुमंकातये फु ला? आयुक्षय मरण, कम्मक्षय मरण, उभयक्षय मरण, उपच्छेदक मरण। प्यंगू का। पालि लुमंकातये मफुसा नेवाः भाषां सां लुमंकातये बिज्याहुँ। हे? आयुक्षय मरण धाःगु आयु क्षय जुयाः मृत्यु जुइगु धाःगु का। झी म्वायेत आयु दु नि। छम्ह छम्हय्‌सिगु झी म्वायेत आयु प्रमाण दु। थ्व आयु नं गुकिं निर्णय जुइ ले धकाः धायेबलय् थःथः याना वयातःगु पुण्यया आधारय् निर्णय जुइ का। आयु धइगु पति निर्णय जुइगु छु, थःथःम्हं याना वयातःगु पुण्य पापया आधारय् जुइगु का। यक्व प्राणी हिंसा याना वयाच्वंपिं जूसा मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काःसां नं अल्पकालीन हे ला, यक्व आयु मदय्‌काः इपिं मृत्यु जुयाः वनेमाली। व पापया परिणाम का। अकुशल याना वयातःगु दु वं, मला। न्हापाया जोनि वा उया न्ह्यः यक्व यक्व प्राणी हिंसा याना वयातःगु दु। मेपिनि म्वायेत दु अधिकार लाका कयातःगु दु। धुला, वयागु झी यक्व बाखंत न्यनातःगु दु नि, प्राणी हिंसा याना। अय्‌जुयाः कम आयुनं मृत्यु जुइमालीगु छगू साधक छु ले धायेबलय् थः अतीत जन्मय् प्राणी हिंसा याना वयातल धाःसा कम आयुनं मृत्यु जुइमाली। थ्व आयु फुनाः मृत्यु जुइगु छगू वः का। अले गुलिं गुलिंसि दीर्घायुष्क दु का। आयु यक्व दु। वसपोलपिं यक्व दीर्घकाल तक म्वाये फइ छु ले, वसपोलपिंके मैत्री, करुणा, मुदिता, वयागु धर्म वृद्धि याना वयातःगु। थ्व जोनि जक मखु, न्हापा न्हापाया जोनिनिसें सत्त्व प्राणीपिन्त मैत्री, करुणा तयाः गु हेरबिचार याये सल धाःसा आयु बढे जुइ का। मैत्री नं आयु बढे जुइ का। प्राणी हिंसा नं आयु कम जुइ। धुला, अय्‌जुयाः थ्व आयु धकाः धइगु थ्व का। अले आयुक्षय मरण धइगु छु, आयु फुना वने धुंकाः झी मृत्यु जुइमाली। उकियात सुइगु नं दोष मरु नि। आयु फुनाः मृत्यु जुइगुयात सुइगु दोष मरु का। न श्रीमान श्रीमतीगु दोष दु, न छु, काय् म्ह्याय्‌पिंगु दोष दु, सुइगु नं दोष मरु। थःथःगु आयु फुइतुल ला मृत्यु जुइ का। इमित रोके यानाः रोके याये फइ मखु का। व आयु फुनाः मृत्यु जुइगु पति का। अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ थ्व मृत्यु धर्मयात थुइकेत दोस्रो पति छु ले धायेबलय् कम्मक्षय मृत्यु हं। अय् धाःगु छु ले धायेबलय् कर्मया क्षय जुयाः मृत्यु जुइमाःगु का। आः थ्व पुरा हे सिद्ध सम्बन्ध जुयाच्वंगु छु ले, पुण्य क्वचाया वये धुन ला, कर्म शक्ति मदया वये धुन ला मृत्यु जुइमालीगु धाःगु का। ला, आः गुलिं गुलिं झीत खं ला, परिवारय् नं गुयागु सुख जुयाच्वनी ला। श्रीमान श्रीमती वा मां बौपिं, काय् म्ह्याय्‌पिं फुक्क परिवारय् च्वनाः नापं च्वनाच्वनी। धनधान्य सम्पत्तिया कमी कमजोर मजू, सुख शान्त दु, फुक्कं मिलय् जुयाच्वं, छथाय् च्वनाच्वनी, हरेक फुक्क ज्या तरे जू, आनन्दपूर्वकं जीविका यानावनाच्वनी। जब बिस्तार बिस्तारं पुण्यया कम जुया वइ, पुण्यया शक्ति हीन जुया वइ, अले झी परिवारय् बिस्तार बिस्तारं समस्या उत्पन्न जुया वइ का। अले झी बिचय् दुःख वइ का। नाना प्रकारया झीत दुःख कष्ट वयाच्वनी। व सीकेगु छु ले, थःगु पुण्यया आयु कम जुयावल धाःगु का। छगू तरिका थुइकेगु व का। ला, थःगु गुगु पुण्यया शक्ति बिस्तारं हीन जुयावल धाःगु। उथें तुं झीगु जिन्दगी नाप नं स्वापू छु गथे ले धायेबलय् जब झीगु कर्मशक्ति, पुण्यया कर्मशक्ति हीन जुयावनी, पुण्य पुरा हे क्षय जुयावनी, उबलय् झीपिं मृत्यु जुइमाली। म्वायेत अवस्था दइ हे मखु। अय्‌जुयाः पुण्य फुनाः मृत्यु जुइमाःयात छु धाइ? कर्म क्षय जुयाः मृत्यु जुइमाःगु धाइ का। बुझे जुल? निगू वन ला। छगू छु ले आयु फुनाः मृत्यु जुइमाली। छगू छु ले कर्म क्षय जुयाः मृत्यु जुइमाली। अले तेस्रो पति छु ले धायेबलय् आयु नं कर्म नं नितां फुनाः नं मृत्यु जुइ। थ्व धाःसा तसकं हे कम मात्रं जुइ का। 100 मध्ये छम्ह हे माले फइ मखु का। व नितां छकलाकं हे फुनाः मृत्यु जुइगु का। आः व जिं लिपा उपमा तयाः व्याख्या याये। अले अनं लिपा छु ले धकाः धायेबलय् स्वंगू वन ला, उभयक्ख मरण धाःगु निगू धाःगु, उभय धइगु निगू धाःगु। अनं लिपा उपच्छेदक मरण धइगु छु ले धायेबलय् म्वायेत आयु दय्क दय्कं हे मृत्यु जुइ का। थ्व ला म्वायेत आयु दु, तर मृत्यु जुइ। अनं लिपा कर्मशक्ति नं दु का। पुण्य यक्व हे दु। पुण्य यक्व हे दःसां नं हानं मृत्यु जुइ। गय् अवस्थाय् जुइगु ले थ्व? स्यू ला? अकाल मृत्यु धाइ नि थ्व। अकाल मृत्यु धइगु गय् ले? छकलं एक्सिडेन्ट जुयाः मृत्यु जुइ का। थःम्हं थःत बांलाक होश तइ मखु, केयर याइ मखु, मला सम्हाल याइ मखु। बिरामी जुयाच्वं का। बिरामी जुयाच्वंम्हय्सित डाक्टरपिन्सं धाइ, छपिंगु रोग आः यक्व हे चर्क जुइ धुंकल, मला सुगर दुम्हय्सित धाइ, अय्जुयाः छपिन्सं आलु नये मते, व नये मते, थ्व नये मते धकाः डाक्टरपिन्सं उपदेश बी। वास्ता याइ मखु। वास्ता याइ मखु। थःगु रोगया बारे बिचाः याइ मखु। मला थःगु बारे छुं हे उइत वास्ता मरु। वं छु याइ? सुगर दय्क दय्कं हे चिनी नयाबिल ला, आलु नयाबिल ला, उइगु रोग चर्क मजुइ? धायेबलय् म्वायेत आयु दय्क दय्कं हे व सिनावने माली का। म्वायेत कर्मशक्ति दय्क दय्कं हे व मृत्यु जुयावने माली का। यक्वसित अय् जुइ नि, गुलिं त्वनाः मरयावनीपिं दु। थ्वँ अय्लाः आदि मादक पदार्थ सेवन याइपिन्त डाक्टरपिन्सं का आः ला त्वने मते, छंगु थ्व शरीरय् यक्व हे असर परे जुइ धुंकल, आः त्वने मते धकाः डाक्टरपिन्सं उपदेश बी, वास्ता याइ मखु। इपिं छु ले? त्वनाः हे सिनावनीपिं का। मखु ला? आयु दु इमित म्वायेत, कर्मशक्ति दु, तर थःगु बारे थःम्हं बिचाः मयाः। वयात छु धाइ? उपच्छेदक मरण धाइ का। गुलिं नसात्वँसाया कारणं यानाः मृत्यु जुयावने माली। हँ? गुलिं एक्सिडेन्ट जुयाः मृत्यु जुयावने माली। नाना प्रकारया जुइ। आः व सुइत दोष ब्यु? व मृत्यु जुल धकाः सुइत दोष ब्यु ले? दोष ब्यु ला सुइत मरु नि। म्वायेत ला आयु दु खः नि उइ। ला कर्मशक्ति नं गाः खः, तर थःम्हं थःत हे बिचाः मयाःगु कारणं यानाः आयु दय्क दय्कं, कर्मशक्ति दय्क दय्कं मृत्यु जुयावने माल। वयात छु धाइ? उपच्छेदक मरण धाइ का। आः थ्व फुक्कयात भगवान बुद्धं बांलाःगु पति उपमा छगू ब्यू का। उपमा बिल ला छपिं अझ थुइ का। वसपोलं छु उपमा ब्यू? मत च्याकातःगु दिवचा। दिवचायात भगवान बुद्धं उपमा बियातःगु। चिकं फुनाः मत सीगु धाःगु छु ले? आयु फुनाः मृत्यु जुइगु समान का। बुझे जुल? अथे मखुसा उल्टा, आयु फुनाः मृत्यु जुइगु धकाः धइगु चिकं फुनाः मत सी थें का। निगूपाखें धाःसां ज्यू नि। अनं लिपा चिकं दु, तर इताः फुनाः मत सी थें तुं हे कर्मशक्ति मरयाः नं झीपिं मृत्यु जुइ का। निगू उपमा वन का ला। अनं लिपा गबलें गबलें गुया जुइ ले? अचानकं जुइ। चिकं नं फुनाः, इताः नं फुनाः, निगू नं छकलाकं फुनाः नं मत सी नि। व धइगु एकदम अचानकं जक जुइगु पति का थ्व। थ्व ला का स्वंगू वन ला। अनं लिपा गबलें गबलें गय् जुइ ले? मत च्यायेत इताः नं दु, चिकं नं दु, सकतां फुक्कं दु, पुरे जुयाच्वंगु दु। अय्सां मत सी। गुबलय् ले? फय् वयाः नं मत सी। फय् वयाः मत सीगु धइगु छु? उपच्छेदक मरण धाःगु का। ला? चिकं ला दु नि, मत च्यायेत चिकं नं दु, इताः नं दु, फुक्कं दु। तर व मतयात बांलाक सम्हाल याये मफुत धाःसा पिने वःगु फसं यानाः थ्व मत सी। व थें तुं हे म्वायेत आयु दु, म्वायेत कर्मशक्ति दु, पुण्य गाः, तर थःम्हं थःगु बारे बांलाक बिचाः मयात धाःसा अकालय् झीपिं मृत्यु जुयावनी। यक्व मनूत अकालय् मृत्यु जुयावनीपिं थथे का। का आः थ्व प्यंगू दु का हि मृत्यु बारे। लुमं छु छु ले? आयु फुनाः मृत्यु जुया वनेमाली। अनं लिपा कर्मशक्ति फुनाः मृत्यु जुया वनेमाली। आयु नं कर्मशक्ति निगू नं मरयाः नं मृत्यु जुया वनेमाली। आयु दय्क दय्कं, कर्मशक्ति दय्क दय्कं अकालय् नं मृत्यु जुया वनेमाली। आः सुइगु दोष मखु नि थ्व। का छगू ला छगू कारणं वये वइक झी सीत। होला? छगू ला छगू कारणं वये वइ झीत थ्व सीत। अय्‌जुयाः थुया बारे झीसं बांलाक बिचाः याये सय्‌के हँ। है? अनं लिपा भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्याइ। थ्व मृत्यु धर्मया विषयलय् झी गुलि तक थ्व ज्ञान कयाच्वनेमाः धकाः धायेबलय्, छगू निगू बाखं कनेबलय् नं छपिन्त बांलाक स्पष्ट जू वइ रे। मत्त कुण्डलीया बाखं उदाहरण कथं काल धाःसा, झी मत्त कुण्डली न्यनातये थ्व बाखं? मत्त कुण्डली धकाः धइम्ह तसकं हे धनीम्ह सेठया काय् का। तर व मत्त कुण्डलीया बौम्ह तसकं हे लोभी का। हे, न्यनातये बिज्याहुँ, न्यना बिज्याहुँ, हे, तसकं हे लोभी। हला? थः जक नये, थः जक त्वनीम्ह पतिं का। गुलिं गुलिं थः नयेत हे खर्च याइ मखुम्ह पतिं का। उलि तक हे लोभीम्ह का मत्त कुण्डली बा। हला? कमाय् याउ, कमाय् याउ, कमाय् याउ, कमाय् याउ, कमाय् जक यानाः जिन्दगी बिते जुयावःम्ह। दान धर्म, त्याग धर्म याउ धइगु भ्याभर्से मरु का। धर्म कर्म याउ, पुण्य यायेमाः धइगु छुं हे सोच मरु का। हला? बिचाः हे छु ले? न्ह्याबलें कमाय् याउ। यां यां छगू अवस्थाय् थ्व मत्त कुण्डली धकाः धाःम्ह वि याकः काय् का। खास वइगु नां कुण्डली जक का। वइगु नां कुण्डली खः, याकः काय्। अले व काय्‌म्ह बिरामी जुइ का। बिरामी जुइबलय् व मत्त कुण्डलीया बौम्ह ध्यबा खर्च यायेमाली धकाः बैरीथाय् क्यनीयंसा ध्यबा खर्च यायेमाली धकाः बिरामी जूम्ह काय्‌यात छेँय् तयाः थः वनीगु का। थः वनाः न्यंगुलिं बैरीथाय्, जिमि काय्‌यात थथे थथे जुल, अय् अय् जुल, उइत छु वासः ब्यूसा ज्यू? आ, यंकल ला चार्ज लगे जुइ नि। व चार्ज लगे जू ध्यबा बीमाली धकाः लोभी जूम्ह का। अले व वैद्यं नं उइगु बारे स्यू कारणं यानाः का छिमि काय्‌यात थ्व थ्व जडीबुटी ब्यु धकाः च्वया बियाल। व हे न्यना वया थः हे जंगलय् वनाः जडीबुटी माः वन। माः वनाः व सामान कयाः थः काय्‌यात व जडीबुटी हयाः नकल। तर मिले मजू। आ, वं गय् यानाः सी? जंगलय् उलिमछि घाँय्‌त दयाच्वनी, जडीबुटी दयाच्वनी ला म्हस्यू सीके फइ मखु। तर वं हःपतिगु वासः मिले मजुयाः काय्‌म्हय्‌सिगु रोग झन झन चर्क जुल का। चर्क जुजु जुजुं ला मरणासन्न अवस्थाय् थ्यन का। मरणासन्न अवस्थाय् थ्यंवःबलय् ला थ्व मत्त कुण्डली बानं छु यात धाःसा, बिरामी जुइ धुन ला वरिपरि च्वंपिं जःलाखःलापिं स्वः वइ, थःथितिपिं स्वः वइ। स्वः वइबलय् थःगु धन सम्पत्ति खनी धकाः थः काय्‌म्ह, बिरामी जूम्ह काय्‌म्हय्‌सित छ्यली तयेवल का। गुलि जक मज्यूम्ह सः। तले थाहां वल ला फुक्क धन सम्पत्ति खनी धकाः ग्यानाः छु यात? काय्‌म्हय्‌सित अन छ्यली तयेवल का। बुझे जुल ला? छ्यली तयाः, यक्व हे सास्ती नल, यक्व हे बिरामी जुल। वास्ता याःगु मखु, रोगयात बांलाक उपचार मजू, तसकं हे दुःख सियाः थ्व मत्त कुण्डली सीत्यंगु अवस्थाय् भगवान शास्तां व मत्त कुण्डलीया प्रति अप्रमाण मैत्री भाव तयाः महाकरुणा समापत्ति ध्यान खंकाः ला गुम्ह मत्त कुण्डलीयात थःगु रूप क्यनी का। मत्त कुण्डली, अन व छ्यली च्वनाच्वंम्ह बिरामी जुयाः छटपट जुयाः मरणासन्न अवस्थाय् थ्यंम्ह मत्त कुण्डलीयात थःगु रूप क्यनीबलय् व मत्त कुण्डली तसकं प्रसन्न जुइ का, खुसी जुइ का। थःम्हं याःगु पुण्य ला छुं हे मरु, धर्म ला छुं नं यानातःगु मरु, तर मरणासन्न अवस्थाय् भगवान बुद्धया रूप खनाः मन प्रसन्न तयाः उगु इलय् मृत्यु जुइगु। सिनाः देवलोकय् जन्म काःवनी। थ्व देवलोकय् जन्म काः। देवलोकय् जन्म काये धुंकूम्ह मत्त कुण्डली, जि छु पुण्य यानाः थ्व थासय् वः धकाः थःम्हं आवर्जन यानाः स्वःबलय् ला भगवान बुद्धयात दर्शन यानाः भगवान बुद्धया रूप खनाः प्रसन्न जुयाः व हे चित्तं मृत्यु जुयाः देवलोकय् जन्म काः वयो धकाः थःम्हं सीकल। अय्‌सा आः जिमि बौ छु यानाच्वन धकाः स्वःबलय् ला न्हिं न्हिं थः बौम्हं व हे दाह संस्कार याःथाय् वनाः ख्वनाच्वनी व। थ्व ला दतले बिचाः मरु का। अय्‌जुयाः धाइ नि, दतले क्वचाय् मरु बिचाः गलय्। दतले वासः याः हे मखु। वासः याः मखु, नके त्वंके याः मखु, हेरबिचाः याः मखु, छुं हे वास्ता मरु। धन सम्पत्ति खर्च जुइ धकाः लोभी जुयाः, हला, सम्पत्ति विनाश जुइ धकाः लोभी जुयाः मुंकेगु मुंकेगुलिइ लगे जुल। जब थः याकः काय् सित स्यूबलय् तसकं नुगः, ओहो, छाति भारा भारा मिंकाः ख्वल, ओहो, थुलिमछि जिं धन सम्पत्ति कमाय् यानागु, जिन्दगीभरि थ्व धन सम्पत्ति कमाय् यानागु व हे काय्‌या लागि खः। आः काय् हे मन्त धाःसा थ्व धन सम्पत्ति छु याये का, आः बिचाः वल का। न्हिं न्हिं वनाः ख्वनाच्वनी। जि हे मजिल। अले मत्तकुण्डली आः देवपुत्र जुइ धुंकल। आः द्यः जूम्ह, देवपुत्र जूम्ह मत्तकुण्डली थः बाया प्रति अनुकम्पा तयाः छम्ह मचाया रूप धारण यानाः मनुष्य लोकय् क्वहां वयाः बौम्ह ख्वयाच्वंथाय् वइ का। बौम्ह छथाय् च्वनाः ख्वयाच्वनी, उइ नं छथाय् च्वनाः ख्वयाच्वनी का। थ्व ला ख्वयाच्वनी। अले गुबलय् मखंम्ह मचा थ्व, थौं थ्व मसानय् घाटय् वयाः सु ख्वयाच्वं धकाः थय्‌क स्वःबलय् ला थः काय्‌या उमेरय् च्वंम्ह मचा ख्वयाच्वन। वनाः न्यनी, बाबु छ छाय् ख्वयाच्वनागु धकाः धाइ। मत्तकुण्डली बौम्ह उइके न्यनी, छ छाय् ख्वयाच्वनागु धाइ। वं उल्टा न्यनी, छपिं छाय् ख्वयाच्वनागु ले धकाः धायेबलय्, खः जिमि याकः काय् मन्त, उलिमछि जि धन सम्पत्ति दु, जग्गा जमिन दु, आः सुइत ब्यू नि थ्व फुक्कं अथे जुल, आः नुगः मछिंकाः ख्वयाच्वनागु धाल का। अले व मत्तकुण्डली वं नं छु धाइ, खः उपासक, जि नं थन ख्वयाच्वनागु छाय् ले धकाः धायेबलय् जि छगू रथ दय्‌का, रथ, रथ। व रथ दय्‌काः जितः घःचाः हे मरु। व तुइका यंकेत हे घःचाः हे मरु। मचाया बुद्धि कनं कनी। व रथ तुइका यंकेत घःचाः मरयाः जि ख्वयाच्वनागु धाल का। अले व गुम्ह व मत्तकुण्डली बौम्ह थः काय् थें न्ह्याम्ह जुयाः तसकं माया वनाः का, बाबु छ ख्वये म्वाः। छन्त लुँया घःचाः माःसां जिं बी। वहःया घःचाः माःसां बी, हेरया घःचाः माःसां बी, छं छु धाल व हे घःचाः बी, छ ख्वये मते धाल का। व मचां छु धाल, जितः लुँया घःचाः नं मयः, वहःया घःचाः नं मयः, हेरया घःचाः नं मयः, अय्‌सा छन्त गुयागु घःचाः माः ले धायेबलय् आकाश क्यनाः जितः चन्द्र सूर्यया घःचाः हयाब्यु धाइ। थ्व चन्द्र सूर्यया घःचाः हयाब्यु, अले जि थ्व रथ चले याये धकाः। गुयाम्ह मचा थ्व। चन्द्र सूर्यया घःचाः हयाः नं रथय् तये फइ ला? छ ला महामूर्ख नि छ। छ न्ह्याक्व ख्व रे, थ्व ला गुबलें पूरा जुइ मखु धाल का। थ्व। अले व मत्तकुण्डलीं धाल, बौम्ह खः नि व। अले छपिं ख्वयाच्वंगु हिसाबं ला छपिं ला झन हे महामूर्ख। जि ला कम से कम आः तक मिखां खंगु मागय् यानाः ख्वयाच्वनाम्ह का जि। चन्द्र धकाः धइगु मिखां खने दु, सूर्य धकाः धइगु मिखां खने दु। मिखां खंगु चिज थ्व हे लोकय् दु मागय् यानाः जि ख्वयाच्वनाम्ह। आः छपिं ख्वयाच्वंगु छु ले? मृत्यु जुयाः गन गन जन्म काः वने धुंकूम्ह थः काय्‌या नामं ख्वयाच्वंगु। का झीपिं निम्हय् मध्ये महामूर्ख सु? मचां न्यने हो का। आः महामूर्ख सु ले छपिसं धयाबिज्याहुँ। मचा महामूर्ख ला कि बौम्ह मचा महामूर्ख? हँ? बौम्ह हे महामूर्ख नि। आः मरे धुंकूम्हय्‌सित लुमंकाः ख्वयाच्वनेगु धइगु ला महामूर्ख खः। थ्व ला। अय्‌जुयाः भगवान शास्तां झीत कना बिज्याइ। थ्व मृत्यु धर्मया बारे बांलाक वाःचाय्‌के। तसकं हे बांलाःगु पति थ्व। सिना वने धुंकूपिंगु नामं दुःख जुयाः ला, म्वानाच्वंपिं मनूतय् दुःख कष्ट जुयाः थौंकन्हय् यक्व मनूतय्‌त छु यानाच्वन? एकदम यय्‌काच्वंपिं, मिलय् जूपिं, श्रीमान वा श्रीमती मरे धुन ला, व मरे धुंकूम्हय्‌सित लुमंकू लुमंकू थःगु जिन्दगी बर्बाद याइपिं यक्व हे दु। गुलि मनूत डिप्रेसनय् वनी ला, डिप्रेसनय् वनीपिं यक्व दु, यक्व टेन्सन काइ। श्रीमानयात लुमंकू लुमंकू, श्रीमतीयात लुमंकू लुमंकू डिप्रेसनय् वनी। मनूत पागल जुइ ला, थःगु दिमाग हे थासय् लाइ मखु। उल्टक मनूत विनाश जुया वनी। छाय्? प्रश्न वनी। मनूतय्‌त छाय् जुइ वनी? थः श्रीमान मन्त धकाः मनूतय्‌त अय्‌यानाः डिप्रेसन जुयाः मनूत पागल जुइ छाय्? थः श्रीमती मन्त धकाः, थः याकः काय्, थः याकः म्ह्याय् वा सुं मन्त धकाः मनूतय्त उयाउ दुःख कष्ट पीडा ज्यू छाय्? मृत्यु धर्मया बारे थुइके मफया, वा चाय्के मफया जुइ थ्व। थ्व अय्‌जुया थ्व धर्मयात झीसं बांलाक बुझे जुइमाः। गबलय् तक थ्व मृत्यु धर्मया बारे वा चाय्के फइ मखु, उबलय् तक झीपिं धर्म कर्मय् लगे जुइ तसकं थाकु खः। धर्मय् वनेत, पुण्य यायेत, ध्यान भावनाय् लगे जुइत, दान धर्म, त्याग धर्म यायेत, वथें तुं हे थुयाउ धर्म उपदेश न्यनेत ला, थ्व फुक्क यायेत झीत उत्साह बीगु, वीर्य बीगु छुकिया ले थ्व हे मृत्यु धर्म का। उलि तक पावरफुल का थ्व। अय्‌जुया भगवान बुद्धं कनाबी, मेगु छुं हे धर्म लुमंके मफुसा, धर्म याये मसःसा, कम से कम थ्व मृत्यु धर्मयात छगूयात सां बांलाक थुइके हँ। सुथय् न्ह्यलं चाय्‌बलय् नं छकः लुमंके हँ, जि छन्हु सी मानि धकाः लुमंके हँ। बहनी द्यनेबलय् छकः नं लुमंके हँ, जि सी मानि धकाः लुमंके हँ। व सी मानि धकाः लुमंकेगु ग्यायेत मखु, दिक्क जुइत मखु, निराश जुइत मखु, वैराग्य चित्त उत्पन्न यायेत। थ्व वैराग्य चित्त उत्पन्न याये। वैराग्य चित्त उत्पन्न जुइ धुन ला वं फुक्कं त्याग याये फइ का। धनधान्य सम्पत्ति नं त्याग याये फइ, जग्गा जमिन नं त्याग याये फइ, काय् म्ह्याय्‌पिं नं त्याग याये फइ, परिवारपिं नं त्याग याये फइ, फुक्कं त्याग याये फइ। आः दक्वसिबय् तःधंगु समस्या छु ले? झीत त्याग याये मफुनि। काय् म्ह्याय्‌पिनि प्रति आसक्ति दु, माया भुले जुयाच्वं। छय् छुइपिनि प्रति आसक्ति दु, माया भुले, त्वःते मफु। त्याग याये मफुनि झीत। गुलिसिया परिवारपिनि प्रति मखु, धन सम्पत्ति प्रति आसक्ति दु। कमाय् यानातःगु धनधान सम्पत्ति यक्व दु, जग्गा जमिन यक्व दु, छेँ बू यक्व दु, लुँ हेरा मोती माक्क कमाय् यानातःगु दु। अले व छु जुइ? त्याग याये फइ मखु, त्याग। उके लोभय् फसय् जुयाच्वनी। उके भुलय् जुयाच्वनी, तासय् जुयाच्वनी। व त्याग यानाः त्याग याये फइ हे मखु का। इमित मृत्यु जुइ धइगु अःपु मजू। तसकं थाकुक सिनावनेमाली इमित। अले थाकुक सिनावनेमाल ला इपिं भिंथाय् जन्म काः वनी मखु, मभिंथाय् हे जन्म काः वनी। ला, उया उया बाखं छगू दुनिसा, ला, झी तोदय् ब्राह्मणया बाखं। तोदय् ब्राह्मण व नं तसकं धन सम्पत्ति दुम्ह नि। तसकं धन सम्पत्ति दुम्ह खः। कमाय् यात, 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 जिन्दगी भर कमाय् यात। लाखौं लाख धन दय्कल, करोडौं करोड धन जम्मा यात। अरबौं खरबौं तक धन सम्पत्ति कमाय् यात, कमाय् यात। लास्टय् धन सम्पत्ति कमाय् यायां हे सिनावन। मृत्यु जुल। सिनावने धुंकाः तोदय् ब्राह्मणया धन सम्पत्ति जब व तोदय् मन्त, धन सम्पत्ति नं फुक्क लोप जुयावन का। काय्‌म्ह सु? शुभ मानव का। शुभ मानवकेत अचम्म चाल, ओहो, जिमि बौम्हं उलिमछि धन सम्पत्ति कमाय् याःगु ग्व? छगू हे मरु। जब बौम्ह सित, धन सम्पत्ति नं मन्त। काय्‌म्हेसित अचम्म चाल का। बाः नं मन्त, धन नं मरु का इत। अले यक्व समय लिपा छगू अवस्थाय् भगवान शास्ता व हे तोदय् ब्राह्मणया छेँक्वं भिक्षाटन बिज्याइगु का। भिक्षाटन बिज्याइबलय् जब उइगु छेँ लिक्क थ्यं वःबलय् छम्ह खिचा वयाः व छेँ नं उखे छ्वः हे मखु का। भगवान बुद्धयात उयाच्वनीगु का। खिचां अन पं वयाच्वंगु उखें छ्वः हे मखु। भगवान शास्तां नं बिचाः याइ, थ्व खिचां छाय् जितः सह मयाः? सु थ्व धकाः बांलाक थःगु बुद्ध ज्ञानं स्वःबलय् ला, स्वये बिज्याःबलय् ला, थ्व खिचा सु ले धायेबलय् व हे तोदय् ब्राह्मण का। खिचा जुयाः जन्म काः वयाच्वं। ला? उयाउ अरबपति खरबपति जूम्ह मनू सिनावने धुंकाः गन वनाः जन्म काल? तिर्यक लोकय् वनाः पशु जुयाः जन्म काः। व हे छेँक्वय् खिचा जुयाः जन्म काः। अजिल ला? धन दयां छु याये? सम्पत्ति दयां छु याये? थुयाउ दुर्लभ मनुष्य जीवन प्राप्त याना कयाः अन्त्यय् उलिमछि धन सम्पत्ति दय्क दय्क नं सिनावने धुंकाः खिचा जुयाः जन्म कायेमाल, पशु जुयाः जन्म कायेमाल। झीत नं अथे मजुइ धकाः धाये मफु। होश तयेमाः। मज्यू? होश दयेमाः। लास्टय् छु ल भगवान बुद्धं अनं लिपा छु यात? तोदय् ब्राह्मण खिचा जुयाः जन्म काल। काय्‌म्हय्‌सित धाल, हँ, छिमि बौ थ्व। थ्व खिचा मेम्ह सुं नं मखु, छिमि बौ थ्व। खिचा जुयाः जन्म कयाच्वं धकाः धाःबलय् पत्याः मजू। पत्याः मजूबलय् का थ्व खिचायात छेँय् यानाः मानय् या। मानय् यानाः साक्क भिंक नकाः खिचायाके न्यँ, बा, छपिन्सं सुर्का वंपति धन सम्पत्ति गन धकाः न्यँ, क्यनी वं धकाः धाःबलय् धात्थें छेँय् यंकाः याःबलय् ला पूर्व दिशालय् नं, पश्चिम दिशालय्, उत्तर दिशा, प्यंगू दिशालय् नं व हे छेँ बगैँचाय् ला प्यंगू दिशालय् लुँया घलय् तयाः फुक्क धन सम्पत्तिया गाडय् यानातःगु। प्यंगू दिशा नं छगः छगः लुँया घः लुयावःगु। काय्‌म्हय्‌सित यक्व खुसि जुल, ओहो, भगवान बुद्धया कारणं यानाः धन सम्पत्ति नं दत, मला धर्म नं थुल, का मजिल। जिमि बानं कमाय् यानातःगु धन सम्पत्ति जिं थ्व अथें खर्च याये मजिल। थुकिं छुं न छुं जिं धर्म याये माल, पुण्य याये माल धकाः फुक्क धन सम्पत्ति धर्मया लागि खर्च यात। न्हियान्हिथं भगवान बुद्धयात ला भोजन सःता बिज्यात, भोजनत दान बिल, बिहारया लागि माक्क ग्वाहालि यात। आ, सितिं वःगु धन सम्पत्ति धर्मया लागि छ्यल। थः बौम्ह, कमाय् याःम्ह बौम्ह मृत्यु जुइ धुंकाः तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काः वन। धन पावय् जूम्ह काय्‌म्हय्‌सिं फुक्कं धर्म कर्म यानाः पुण्य यानाः थुगु जीवनं परलोक जीवनं सुख शान्त। अय्‌जुयाः झीसं थुकिं सीके माःगु छु ले धकाः धायेबलय् धन सम्पत्ति धकाः धइगु, धिबा धकाः धइगु पति छु छ्यलेत माःगु पति। कमाय् यानाः सुर्का तयेत दु खः हे मखु। बांलाक लुमंका बिज्याहुँ थ्व झी उपासक उपासिकापिन्सं। धिबा धकाः धइगु कमाय् यायेमाः, कमाय् यानाः व छथि तयातयेत दुपति मखु। धन सम्पत्ति जग्गा जमिन झीत दयेमाः, म्वाना च्वतले सुखपूर्वक हनावनेत छ्यलेत व माः नि। तर व फुक्कं ला मुंकेत जक मखु, कमाय् यायेत जक मखु कि व छु याये माल? छ्यले सय्‌के माल, छ्यले सय्‌के माल। छुकियात छ्यले सय्‌केगु? म्वाना च्वतले ला सुखपूर्वकं जीविका हनावनेत नं व छ्यले सय्‌के माल। सिनावने धुंकाः परलोकय् ला खःथाय् भिंथाय् जन्म काः वनेत, संसारय् दुःखं तरे जुइत, भवचक्रं पार जुयावनेत, निर्वाण प्राप्त याना कायेत व धिबा छ्यले सःसा, व धन सम्पत्ति छ्यले सःसा झीपिं गुबलें पश्चाताप जुइमाली मखु। आः व खिचा जुयाः जन्म काःम्ह तोदय् गुलि पश्चाताप जुइक माली जुइ। धन सम्पत्ति दयाः नं पशु जूवने माल। पश्चाताप जुइमाली? पश्चाताप जुइमाली। अय्‌जुयाः झी नं व छ्यले सय्‌के माल। जिं बरोबर उपदेश कनेबलय् झी यक्वसिया मांबौपिन्त हे, काय् म्ह्याय्‌पिन्त मखु, झी मांबौपिन्त यक्वसित जिं थ्व बाखं कनेबलय् मांबौपिं बांलाक झी होश तयेमाः। थःम्हं कमाय् याःगु धन सम्पत्ति, थःम्हं मेहनत यानाः दय्‌कातःगु धन सम्पत्ति फुक्कं काय् म्ह्याय्‌पिन्त जक त्वःता वनेगु मखु। काय्‌पिन्त, भौपिन्त बीमाःगु बीमाः, तर व धन सम्पत्ति थः परलोकया लागि नं छ्यले सय्‌केमाः। दु दु फुक्कं बीगु मखु। पुण्यया लागि नं छ्यले सय्‌के माल, धर्मया लागि नं छ्यले सय्‌के माल, परलोकया लागि, संसारया लागि नं झी छ्यले सय्‌के माल, संसार दुःखं तरे जुइत झी छ्यले सय्‌के माल। अय्‌जुयाः ज्ञान दःसा, बुद्धि दःसा धिबां पुण्य नं सञ्चय याये ज्यू। ज्ञान मतले, बुद्धि मतले तोदय् ब्राह्मणयात जू थें जुइका। मत्त कुण्डली बौम्हय्‌सित जू थें जुइका। थुल ला? अय्‌जुयाः आः हे थुकियात बिचाः याना बिज्याहुँ। धर्मया लागि नं झी छ्यले सय्‌के या। हें? यक्व मांबौपिन्त छु जुइ? जिं थ्व व्यवहारिक नं कनेत्यना। कमाय् यात, कमाय् यात, धन सम्पत्ति दय्‌कल, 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 दय्‌कल। लास्टय् थः बैस वनावल, बिरामी जुयावल। काय् नं मस्वः, म्ह्याय् नं मस्वः, भौ नं मस्वः, छय् छुइपिं नं मस्वः। आः मस्वःबलय् ला धन सम्पत्ति फुक्कं थःगु खः, तर सुनां स्वः मखु। आः मयः मयः बी माल। मला, ययाः बी खः हे मखुत नि। आ, मयः मयःसां बी माल। मयः मयय्क बिया वनेगु धइगु दान खः हे मखु। बुझे जु? मयय्क मयय्क बी मालीगु धइगु तसकं थाकु नि सा। आ, यःपिन्त बीत जकं खुसि साथं बी फइ का। आ, मयय्क मयय्क बी माल गुलि थाकु। मजू? सुं मयःम्हय्सित बी माल थाकु मजू? तसकं हे थाकुक बिया वने माली नि। वयापिं मांबौपिन्त लास्टय् मरणासन्न अवस्थाय् छु जुइ? यक्व हे पश्चाताप जुइ माली। यक्व हे पश्चाताप जुइ माली। अय्जुया सी तयेबलय् पश्चाताप जुइ म्वाय्क आः आः हे झी धर्मकर्मय् लगे जुइ माल। पुण्य कार्य झी लगे जुइ माल। धन सम्पत्तित छ्यले सय्के माल। ध्यबाइत झी छ्यले सय्के माल। ध्यबां धन सम्पत्ति पुण्य कमाय् याये ज्यू। थु व नं झीत माः, पुण्य यायेत, धर्म यायेत, अय्जुया उकेत झी परिवर्तन याये ज्यू। का, आः समय नं वने धुंकल। अनं लिपा आः छकूचा छपिन्त थ्व मरणानुस्सति ध्यानयात नं स्वापू तयाबी। थ्व मरणानुस्सति ध्यान धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण जू ध्यान। थ्व प्रज्ञा दुपिन्त जक गोचर जूगु ध्यान का। बुद्धि मरुपिन्त, प्रज्ञा मरुपिन्त थ्व ध्यान च्वने थाकुगु का। छाय्धाःसा थ्व प्रज्ञानं बिचाः यायेमाःगु पति ध्यान। भगवान शास्ताय् छकः भन्तेपिं थ्व मरणानुस्सति ध्यान अभ्यास यानाच्वंपिं भन्तेपिन्त सःताः भगवान बुद्धं न्यना बिज्याइ, भिक्षुपिं, छिमिसं गय् यानाः थ्व मरणानुस्सति ध्यान अभ्यास यानाच्वनागु धकाः धाइ। भगवान शास्ता ला खुम्ह भन्तेपिं दु का। खुम्ह भन्तेपिं मध्ये न्हापांम्ह भन्ते नं धाइ, भगवान शास्ता, जि थ्व मरणानुस्सति ध्यान धकाः धइगु जि थथे अभ्यास यानाच्वना। गथे कि दिन राति, दिन राति, अय् छन्हु नि ला, दिन व राति हो। व दिन राति जि बारम्बार मृत्यु धर्मयात वाःचाय्काः जि ध्यान च्वनाच्वना, जि थ्व बुद्ध शासनय् लगे जुयाच्वना, थ्व दुःखं तरे जुइत, थ्व निर्वाण लाभ याना कायेत जि थुकथं मरणानुस्सति ध्यान च्वनाच्वना धकाः छम्ह भन्ते नं धाइ का। अले दोस्रोम्ह भन्ते नं वयाः छु धाइ, भगवान शास्ता, जितः दिन राति म्वाः, जितः दिन छगू जक दःसा गाः। व दिन दुगु समय भित्र जि थ्व मरणानुस्सति ध्यान च्वना, थ्व संसार दुःखं तरे जुइत जि अभ्यास यानाच्वना धाल का। निम्ह वन का ला। तेस्रोम्ह भन्ते नं वयाः छु धाइ, भगवान शास्ता, जितः दिन रात नं म्वाः, थ्व दिन रातय् छुं समय जक दःसा गाः। व समय भित्र जि मरणानुस्सति ध्यान च्वना, वीर्य याना अप्रमादी जुयाः जि धर्मकर्मय् लगे जुयाच्वना धाल। तेस्रोम्हं धाल। चौथम्हं धाल, जितः व दिनय् समय नं म्वाः। जब जि भिक्षाटन वनी, व भिक्षाटन वनीबलय् जितः प्राप्त जूगु भोजन दु नि, व भोजन नयेगु टाइम जक जितः गाः मरणानुस्सति ध्यान च्वनेत। आ, भोजन नयेत गुलि टाइम लगे जुइ? 15-20 मिनेट, आधा घण्टा लगे जुइ। 1 घण्टा हे लगे जुल। व 1 घण्टा भित्र जि मरणानुस्सति ध्यान च्वना, अप्रमादी जुयाः जि पुण्य साधन यानाच्वना धाइ। प्यम्ह वन ला। अनं न्याम्हम्ह धाइ छु ले धायेबलय् भगवान शास्ता, जब व जि भिक्षाटन वनाः पावय् जूगु भोजन खः, व प्यपय् न्यापय् नयेत हे गाः हं। व प्यपय् न्यापय् नयेबलय् जि मरणानुस्सति ध्यान च्वनाच्वना। जितः यक्व समय म्वाः। उलि जि अभ्यास यानाच्वना। वं वं लास्टय् वं खुम्ह भन्ते नं छु धाइ, भगवान शास्ता, गुगु व भोजन नइबलय् व छपय् नइबलय्, व छपय् नइगु अवस्थाय् जि मरणानुस्सति ध्यान च्वना, अप्रमादी जुयाः जि धर्मकर्म याना पुण्य याना संसार दुःखं तरे जुइत, निर्वाण लाभ याना कायेत व छपय् भोजन नइबलय् जि मरणानुस्सति ध्यान च्वना। अय् यानाः मरणानुस्सति ध्यान अभ्यास याःगु। अले भगवान शास्ता व खुम्हेसि भन्तेपिन्त छु धाः, 1 नम्बरनिसें 4 नम्बरय् तक च्वंपिं भन्तेपिन्त, छिपिं उलिमछि मरणानुस्सति ध्यान च्वनाच्वंसां छिपिं प्रमादीपिं हं। सही तरिकां छिपिं ध्यान च्वनाच्वंपिं मखु। मरणानुस्सति ध्यान सही तरिकां च्वनाच्वंपिं सु ले धायेबलय् छम्ह सु ले, भिक्षाटन वनाः पावय् जूगु भोजन प्यपय् न्यापय् नःबलय् ध्यान च्वंम्ह व सही तरिकां ध्यान च्वंम्ह। व छपय् नःगु अवस्थाय् मरणानुस्सति ध्यान च्वनीम्ह खः, व जक सही तरिकां। इपिं निम्ह जक हं अप्रमादी जुयाः थ्व संसार दुःखं तरे जुइत, निर्वाण लाभ याना कायेत अप्रमादी जुयाः धर्म यानाच्वंपिं, पुण्य यानाच्वंपिं छिपिं खुम्ह मध्ये थ्व हे निम्ह जक दु। आः व खुम्ह भन्तेया गुगु ध्यान अभ्यासया ल्याःचाः स्वयावनीबलय् छिपिं गन लाः ले? न्हि न्हि ध्यान च्वनाच्वंम्हय्सित ला मगाः धाल। मला। रात मखं दिं छगू जक कयाः ध्यान च्वनाच्वंम्हय्सित ला प्रमादी जुल धाल। भिक्षा तन वनाः पावय् जूपति व भोजन नयाच्वंगु ला प्रमादी धाल। आः झी गुलि जक प्रमादीपिं धकाः बिचाः या रे। संसार दुःखं तरे जुइगु अःपु मजू। थ्व नखःचखलय् भुलय् जुजुं धर्म याना, भ्वय् जक नया धर्म याना, जात्रा पर्व जक मानय् याना धर्म याना, झीपिं ला गुलि प्रमाद, गुलि प्रमाद का। गुबलय् निर्वाणय् थ्यनी अय्‌याना धर्म कर्म याना। बिहारय् अन महिनाय् छकः वयेगु, बुद्ध पुजा यायेगु, मला, बाखं न्यनेगु, का जि ला सापय् धर्म याना धाइ। भगवान बुद्धया हिसाबं गुलि प्रमाद, गुलि प्रमाद का। बुझे जू? न्हि न्हि अन ध्यान च्वनाच्वंम्हय्सित ला प्रमाद धाल। आः अन झी महिनाय् छकः वयाः धर्म कर्म याइपिं। अन वर्षय् छकः अन मांया नामं तिथि धकाः अन पुण्य याइपिं झी। वर्षय् छकः बाया नामं तिथि धकाः झी धर्म कर्म याइपिं। आः झी गुलि प्रमाद, गुलि प्रमाद। बाया नामं धर्म याः गुबलय्? वर्षय् छकः। तिथित कयाः। हला। उयाउ तरिका झी धर्म कर्मय् लगे जुयाच्वं। अय्‌जुयाः भगवान बुद्धया उपदेश छु ले? वय धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेथ। छु धाः? फुक्क संस्कार धर्मया स्वभाव व्यय जुइ, विनाश जुइ, फुक्क अनित्य खः, फुक्क विनाश जुयावनी। नित्य धइगु छुं हे मरु, सदाकालिक धइगु छुं हे मरु, हरेक छिन छिनय् परिवर्तन जुयावनी, विनाश जुयावनी, थःम्हं धाःगु थें छुं हे मरु। उयाउ संसारय्, उयाउ लोकय् झीपिं जीविका यानावंच्वं। अय्‌जुयाः भगवान शास्तां अन्तिम अवस्थाय् थः महापरिनिर्वाण जुया बिज्याइगु अवस्थाय् आनन्द भन्तेत सम्बोधन यानाः भिक्षुपिन्त उपदेश बिया बिज्याइ, भिक्षुपिं फयांफत्तले अप्रमादी जुयाः कुशल धर्म सम्पादन या। थुयाउ दुर्लभगु मनुष्य जीवनयात व्यर्थ छ्वये मते, सितिं छ्वये मते। तसकं हे मू वंगुपति जिन्दगी झीत पावय् जुयाच्वं। तसकं हे मू वंगु मनुष्य च्वला झीत प्राप्त जुयाच्वंगु, थ्व व्यर्थ छ्वये मते। थुकियात सितिं छ्वये मते। आः आः हे अप्रमादी जुयाः वाः चाय्‌काः, न्ह्यलं चाय्‌काः धर्म कर्मय् लगे जु, पुण्य याउ लगे जु। मेव मेव फुक्कं ज्या यायेमाः खः। छेँयु ज्या यायेमाः, काय् म्ह्याय्‌पिंगु परिवारयु ज्या यायेमाः, कमय् यात या, व फुक्क याउ नाप नापं धर्मयात नं समय ब्यु। थःम्हं थःत स्वयेत समय ब्यु। थःम्हं थःगु बारे थुइकेत समय ब्यु। मरण धर्मयु बारे, मृत्यु धर्मयु बारे बिचाः यायेत नं समय ब्यु। वयापिं व्यक्तिपिं याकनं याकनं हे थ्व दुःखमय संसारं तरे जुइ, निर्वाण प्राप्त जुइ धकाः भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्यात। अय्‌जूगु कारणं यानाः थःम्हं धर्म उपदेश याना बिज्याःपिं छलफलपिं सकसित नं हाकनं छकः लुमंकी। सब्बे सत्ता मरिस्सन्ति, फुक्क सत्त्व प्राणीपिं मृत्यु जु हे जुइ। मरणं तं हि जीवितं, थ्व जीवित मृत्यु अन्त जु हे जुइ। थुकिं बचय् जुइ फुपिं थ्व संसारय् सुं हे मरु। अय्‌जुयाः याकनं याकनं झी छु यायेमाल? थ्व मृत्युं मुक्त जुइमाल। गन जन्म कायेमाली, अन मृत्यु द हे दइ। अय्‌जुयाः मृत्युं मुक्त जुइत जन्म हे काये ममाल। ला, जन्म हे मदय्‌का छ्वयेमाल। उकिया लागि झीसं छु यायेमाल? आः आः हे पुण्य साधन यानाः, धर्म कर्म यानाः, ध्यान भावनाय् लगे जुयाः थःगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु राग, द्वेष, मोह आदि क्लेश धर्मयात पूर्ण रूपं क्षय याये फत धाःसा झीत थुगु जूनिं हे थ्व दुःखं तरे जुइ फइ, निर्वाण लाभ याना काये फइ। बाखं न्यना बिज्याःपिं छलफलपिन्त याकनं याकनं हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व शुद्धगु धर्मयात बोध यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ।